पतो या कामरा ताकि बुढ़िया के बारा पतो ही के लिया वाला मारे पतो ही के जे चलत ब्रांड वाला बार चली आ बुढ़िया के बारा भाई खराब बा बुढ़ाई भी तो मैंने बार चली मर दे अरे ले ला हो हई बार पर फुलावना फुलावनी हो डीबा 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 अरे सरवा आराम से तू ना रहली मैं कपड़ा वाले टइबे का अरे तो भैया ना बोला तो बेचाई कैसे बहुत ग्राहक साले ना आइलो ना अभी तक माथा हमार खराब हो गइल चलो गांव में घुसो तब नहीं हो गांव में घुसते पानी जब का ये कहते ना गांव में को भइले तो घुसते पानी जो गांव में चलो चलो बोल बोल पेन बोल तू हो बोल डीबा ले ला हो गाय के बार से ले ला मेहरारू से छोटा छोटी ककड़ा के ले ला ले ला हो डीबा भैया बकवा वाला फुलाना बेचे वाला भैया आवा हो ले ला क्लिप ले ला पिन ले ला लबड़ ले ला हो साला और कुछ बा वो मत ओपन मत कर दिए नौवा मत कर दिए ले ला भैया ले ला देखो साबुन धरे वाला बा हो मोची बा बबुआन का लई करके झुनझुना बा हो ले ला हो ऊपर से कपड़ा पीछे वाला बा हो भैया कहनी कि हौ गोलका के नावा लमका बेटा पकड़ के हां कहां धरब कहां धरम बचन के खेले खातिर अच्छा हम ने चले जी बा मेहरारू खातिर मेहरारू के सामान बा हमा कोनो दिक्कत नहीं ठेलाली रख ले आई देख देखिए देखिए कटोरी ली आ देखिए हाय हई देखी फुलावना फुलता लका ना फूल जाए पहले सुनी है ना अरे दही धले रहे 100 किलो हमरा दे पहले ही ना देखल जाला पहले ही देखी पैसा दी चाहे घर में बाहर कोई नहीं मेहरारू के लेके आई हां पैसा दा ले जा पैसा रख ले बनी दान ना पहले चिखा दी खाए वाला ना हमारा किसी खा दी पहले सुन मन देखिए अभी कुल बरियारी करतन ठीक बा भैया धरो देखो ने गिरल बा अरे महाराज लेट नहीं की उठा के धरा तनी हो जुगा बा दी है ना करबा डंगाबाजी पहले पैसा दी दे पैसा दो ले जा माल सही पड़ी ना मिली फ्री के माल हर एक माल दमारुआ तनी बजा दी 10 रुपया है ले लो हो भैया छोटे बच्चन खातिर के गाड़ी आइल बा ले हमारा के कम से कम एगो नाकावा में के नथिया ते दे दी मौगी के ले जे के दे देम भाग मर दे तू पैसा दे तो ये नहीं फ्री के लेबे आई फिर कम थोड़ी में पैसा ले ली तो दो पैसा बा पहले के खाए तनी पसंद करवा राजा जी ले लो मारी के घुमा पूरा गाँव आई बाबा मारी के घुमा पूरा गाँव राजा आई सेंटो बा मदड़िया ले जा मदारी वाला ना महाराज मदारी वाला लोग बधाई वाला ना है जा बाबा देता नहीं बाहर से देखिए आई क्लिप बा ये कौन लो मदड़िया है जा मदारी वाला है जब बधाई वाला ना है जा बाबा वो कोई बेचाला हर एक माल 10 रुपए बाहर से मिली हम कहाँ तराई मदड़ी कहाँ तराई तो पतो ये कहते मदड़ी बनाई बा ना ए सब बाहर लगाइल बानी देख ले ली पतोहिया के साबुन धरे वाला पाकल है बाहर एकर बाट मिल जाई पाकल बाहर एकर बाट ए पाकल बा कहाँ पे पाकल बाहर चली ए मर्द हई पहले बार बार लिया वाला चोरे तो। वाला सका हल पर लिया नहीं दे दा कुछ पतो ये कामरा ताकि बुढ़िया के बारा पतो ही के लिया वाला मारे पतो ही के जे चलत ब्रांड वाला बाहर चली आ बुढ़िया के बारा भाई खराब बा बुढ़ाई भी तो मैंने बाहर चली मर दे तू हो अजीब बता लो लाभ कायदा क्यों के क्या हम अरे साला होनिया ध्यान दे करा लिया तो भाग मर्द तू लेके भागत नहीं चार आदमी ऐली ना तारी ना छोड़ा हाय टूटी को ए हिंचा का दे के भगाऊ रे गेना को दे दे गेना दे दे भाग पहले इनकरा के पैसा ले दो ए आई दे गेना दे दे कहानिया लिपस्टिक नहीं खिंचल ले पतो ये मांगत रहली इतने में गहना ना मिली पतोही खातिर पिंदिया मिल जाई हिंदिया मिल जाई अना तो लबड़ लेब रबड़ दे दा रबड़ अना तो ली है पिन पतो ये काहे कैसन तो फुला ली है सड़िया में लगाए खातिर और पतोहिया के ली तो देखी कहानिया हई हई पीना बा अरे हई ए करे नाटी कोड़ा जाई ए मर्द काहे की गई बा निकावा भैया देखो तू ढेर हाथी कर देले बा चुपचाप दे दे अरे जा बेचे खाली तो बेचा लो जा इथे मत कर लो चल धारा ये एगो मिली हां एगो ही मिलला सब का दू वाले बा हम चल दाना पतो छोड़ ये के बुला के लिया वतन जरा यार नु ठीक है हां ए जरा यार चल ए छोड़ा भाग मत जा तू देख बाहर लेके आव ठीक बा चल बेटा ले चल मर दे ए माई बहिन ले जा है मेरे जिंदगी जिंदगी में चलो कपड़ा धो मेरा ए सुन
आज ले हम कप्पो कपड़ा ना धोली, हम कपड़ा धोई तोहार। क्या करोगे? किस लिए हो घर में? घर में तोहर नौकरी करे खातिर नहीं का, अपने बाप के खाइला, अपने बाप के नौकरी ना खाइली तो तू काहे हो की रे? क्या तुम्हारा बाप का तुम्हारा भाई का नहीं चलने वाला है? मेरा ऑर्डर पे चलो, मेरा कहना मानना पड़ेगा तुमको। चलो एक कपड़ा धो। मेरा कहना चलेगा, मेरा ऑर्डर मानना पड़ेगा। मालूम है तो महारानी है। आइल बाटिन जा। अरे जाओ लेकर आओ चाय जल्दी से। माय ओ माय, ये कवन दिन आ गुलो बाबू।